আর রাধাকু ভেটিলি হেমন্ত যুগে হেমা দেখি রাধিকা চঞ্চল আর পচারନ୍ତି রাইল মকর কি কারণ সখী আর পচারନ୍ତି রাই কি কারণ সখী সজনিল মকর কি কারণে বিজে কলঙ্গ না গো ভুলা কেননা খাই যাইছ মুলা মকরলো কেভা নাই কি কালে নাই আজি কেন্দা করে সিরকল আনাইলো বলিছে মামুই কাহি যাসি রে মা কাহি আইছে যে তুমি নাই জানবা নাই নাই হে তোমার অনি পরে কেনতা কেনতা হাইছ কেন্দা কেন্দা বইলে তি পাপরে নসিছে নসিতলা যে ভলেলে নো হেটা তো সুরি পাইনু জানতা তেতে লাম্বু লাচার চটড়ি কে ধরি কিরে আছে আমার মরণ হরিয়ার সঙ্গে কা করবা লাগি চটাবার লাগি কা হবাজি টুড়ি মুড়ি পড়ছা লাগবে আর কেনতা লাগবা লাগবা তোর বুয়া থুতনা লাগবা দাঁত মুড়চা বিক্রি কইছি পড়ছা লাগবা কানা আর শুরু লাগবা কানা সমান টানি তোরটা দিয়ে টর নি করে আর তোরটা করছি এ হইলো জোর তো বানছিলে ভাই আমু তেতেল কে চাটি দিলে পড়ছা লাগছি না গনো না কিনো না বস আমু কে চাটি নি দেন হা লাগবা সতে কা ওয়ে ওয়ে নাই কহনো কানে মতে বড়া ডর লাগুছি কানা কে জানিছ কানা কে ডরুছ মকরলো ওয়ে ওয়ে ইরিম ঝিমিয়া পানি পড়ুছে আহা বাদল কাখর কেড়ে কেনতা হউছে দেখো তো কুড়ি ঢাপি বিয়ানলা নো হাড়ু সেতি লাই তুমি এন্তা দেখি করি কেনতা আইলো বলি করি মোর মনটা ভাবুছি জানিছ কাহালে যে কহিমি কাকা যে আর চারহি দিগু মে করিছে কাইলো তুতিল আর গিড়ি গিড়ি চড়চড় আর গিড়ি গিড়ি চড়চড় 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 আর বিজলি চিকি চিকি কে মামু মকরলো আর তুমকু দেখি গইলে মকর দকন মোর ছাতি মা কানাকে ডরুছ কানাকে ডরছে চিন্তা নাই করো ঘিড়ি ঘিড়ি চড়চড় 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 আর বিজলি চিকি চিকি ভালা আসু মোর মকর বলছিলু গাঁ বলছি মা গো কেনতা হেই মরছে তোতে বনে বলবে কারে কাল মুহা থত বনে বলবে কেনতা মনে নেই বলতন মতে একলা একলা কেনতা সামনে যাই তো ভিতর কে ওহো এ মকর ই কাঁথি লাগি এন্তা হচ্ছে জানিছ কাঙ্গলা হে ঘর ভিতরে যেন বসি করে দুই মকর কথা দুই পদ নেই হেই না ই তার নাড়িটা ছাড়ি যাউছে ছাড়বা নেই কেনতা একলা একলা যাই তুই চাহ পানি ভাত থির খাই বসলু ন এ আর মতে এইরা চেয়ার রে বসাই দেইছ হেনতা নেই কানা কানা চলসন বলি হেটা পচরউଥିଲେ মোর মকর তোতে কহিনি টিকে টিকে চলসন বই মোর মন শোনাই না আর কেনতা তুমকু ঘর ভিতর কে ঢুকাম কহত ওহো তোমার মন শোনে না যে আমকু ঢুকাবো নাই নাই কে চর্চা করবা আর মোর বাতি দি থাই যে তুমি গলা মুই কান্না ঢুকাও কাল মুই হাত তো ই মাইক না টুকল দে কা করি ঘর ভিতরে গা খলি রে কানা বইতিবা বসর ঘরে নেগরি জায়গা টিকে দেসকে ছটা ফের পাঁচ লুকে উগউছে কার মুই হাত তো আর মুই আলো মতে চাড়া গাই তাকর কথা নেই ধরবো হেন তাটা জানিছ কা কা করব মহাপুর তো উভা হই গলি মামু গো আর চারি দিগু মে ঘরি টাকাঙ্গেল তুতিল আর চারি দিগু মে ঘরি টাকাঙ্গেল তুতিল মা गिड़ी गिड़ी चढ़ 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 और बिजली चिके चिके আর तुमको देखी কইলে মুখরা ধকলা ছাতিল
गिड़ी गिड़ी चल चढ़ बिली चिके चिके मरी जाओ इतना बार केड़े उत्पाते हो छाड़ लो ई माने हंता हसन भाई हमें नहीं फूल बार तुमको पांच जाना है छाड़ लो ई तकर कथा नहीं धरबो हेला नहीं क्या हां हेले मकरलो वे वे गुटे कथा काना जानिछो काना मैं केते आशा करथिली आहा केते बा विश्वास करथिली तुम ठाने हेलो और खोटू भी हिटी पड़थिली जानिछो कि तुमको भाभी करी ये मागो ए खड़िया टोड़िया हेलो का हेले तुमे मोर भाबर बंधन के भांगी देलो मकर ए नहीं भाभी नहीं भांगी लो हंता कोन नहीं भांगी बेरे बेरे एता लगी तो तुम ढूचा के भी लेखा लाउची देखु छु ई बहुत आर गोला राती मुई सपने तिली तुमको भाभी करी मकर तुमको भाभी करी ओए होए और तुमको देखी गले मकर पिट जाऊ चेपुरी और गोला राती मुई सपने तिली तुमको भाभी करी मकर तुमको भाभी करी और तुमको देखी गले मकर जाऊ चेपुरी ओए और तुमर हमर पावर बंधन के बनाई जाओ टूटी में नहीं जालो चिंता नहीं करो हेला और तुमर हमर पावर बंधन के बनाई जाओ टूटी लो गिड़ी गिड़ी चल चढ़ और बिजली चिकी चिकी गिड़ी गिड़ी चल चढ़ और बिजली चिकी चिकी ये मां मोला रे बहु देखो ई मां का बच्चो कहाँ बोलुचे ए देखो तली गोटे जिनिसटी काना देखुतिलो सेटा बायले सन्डल बोलसन के सैंडल बोलसन मोय पर अनुमन चापर दोसिया सैंडल कहसन छाड़ा लो ई तकर कथा नहीं धरबो हेंता नहीं से मकरलो काना काना देखुचिली जानिचो काना देखुतिलो तमर चप्पल के बिना देखुचिली काना देखुचिली जानिचो काना के देखुतिलो हेले तमे मोर मन के आज भांगी देलो नहीं लो भाई आमे देखो तो तुम लगी केते उso दानो रे आइछु ना गो आरो आमे कहे भांगमु पूछो आनंद रे आइले का करबो का से हेले मोर मनर कथा तो नहीं जे बुझलो काहेला जे कहतो सेटा काहेला जे खाली ढूसा देमी तुमको के मागो जान चकिनी कत कह तमर गुड़ा पिंदी चप्पली पंजर कर पिंदी चल झलका मकर लकन पिंदी चल झलका आर पुड़ी बेले तुम्हें कहले मकर पुदले गई चलता तुम्हार गुड़ा पिंदी चप्पली पंजर कर पिंदी चल झलका मकर लकन पिंदी चल झलका और बुढ़ी बेले तुम्हें कहले मकर पादल गई चलता
তোমার চিকন চাকন গালকে দেখি উগরে চিকনটি মা হয় হয় তোমার চিকন চাকন গালকে দেখি উগরে চিকনটি লো गिरी गिरी चल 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 आ बिजली चिकी चिकी गिरी गिरी चल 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 आ बिजली चिकी चिकी मरसी देखता था तो मैं यारा टियाड़े छे तो ते का बोलथिनी मकरो घर के जीबू सुको सियाते रे जीबू सुको सियाती रे आबू जाना देबे बासी तियासी खाई पिजरी आबू बोलथिनी रे नाकड़ू मकरो तो खिजरीटा बोलीथिनी गो काने काने मते खोजथिबे हे तो ते बड़ा ताला खोजू छे जा डाकियान बुझा हे मते पर रिसमे है जा केंदा कर मैं डाकियान सिया भूते सुरते करी ताकर घर के आइछु ने का ए मकरो ए असलो हेन टाटा है माने भाई आसो आस मको टर करछे बहु असलो देखु छुनो ना तोर बहु के ए नहीं आइलो वाला मोर मूड खाबो देखो कहू छे कहीं सुनता आ देख तमर कथा दे मानबू का ती घा डाकिया न बुझा ए रापी राते हमर घर के आइछा डाकिया आइले न बोलबे लाजे पोले आबे ती त मोतर कोनिया बोलबू छीबू नहीं आय आय मोतरा नहीं कोनिया बोल नहीं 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 मोतर कोनिया बोलबू आर का बोलबू जानछु हगो आसो बोलबू हगो आसो बोलबू जा डाकिया ना हगो आसो नागो हगो हगो नागो नागो हगो आसो बोलबू जा हंदा बोल एक्चुअली सोता नाडुर मा गागो मोरी बियाबा जना पडू छे ए नाडुर मा नहीं खेज बोलो छाड़ो लो हता कथा छाड़ो जे का बोलु छ का बोल में मकरलो इटा नहीं है पर यार तमे जब फ्री जन जन कथा माने कहू छ जे तमे का गला जाय छ मते गुटा गुटा करे खोली करे कहि दे तक नहीं नहीं खिजबा वाला कहि में भाई कह तो नहीं खिजत अर दुती का बइले सुनलो सही आर गुपत कथाए कहिबी मुई लो कहिबी मुई आगा हेलो मते पेसी चंती नंदन नंदन आगा আজি মতে পেছি চন্তি নন্দ নন্দন আর তুমি ঠারে তাকর বলিছি মন সে তো পুরুষ আর মতে পেছি চন্তি নন্দন নন্দন আর মতে পেছি চন্তি নন্দন নন্দন আর মতে পেছি চন্তি নন্দন নন্দন আর তুমি ঠারে তাকর বলিছি মন সে তো পুরুষ ভ্রমর ono ai khai pula ta mo yau chu putai mo ba jak ba ye ma ko ai khai बुझला कि नहीं नहीं बुझा मैं ता कथा बार्ता माने भल करी कहलियो माग माइकिना टेचे उलुलुलुलुलु चुट बोले नहीं बुझबा माइकिना टेखले का कर मने बुझे बा आगो इता को इशारा रे कहले नहीं बुझन डायरेक्ट कहले बुझबे
আজি সিহরি র সঙ্গে বিহারি বুরঙ্গে মকর এলো মকর ফুল চামড়ে কোনা আজি সিহরি র সঙ্গে বিহারি বুরঙ্গে মকর এলো মকর পূর্ব ভাগ্য ওতে থিলা তোর লো মকর আই কি রাধিকা বইলে বাইকি গেলু আরে পাপ চরিত্র কাউ শিখিলু আর শ্রীকৃষ্ণ তন্তি মানে ভণ যা से श्री कृष्ण तंती मन्य भण जा আর তাঙ্ক নামে কখনো কহিল জানে ন কহগা উয়ে বাণী কে মোর হৃদয় কম্পন কেউছে জানো সজনী রে সজনী কে মোর মন্দির যায় কি চলিল মকর হয় কাই পড়া मर्ग भंजाहारी কথা শুনলু না হইলো তোমার নিজের ভঞ্জাহারটা মোর নিজের ভঞ্জা আমার মনো নাই এ মাগো ভঞ্জা হেতি লাগি তো কথারে কহছ কা বলছ সোহেবা মন খুয়া বুঝা না গো দাদা সোহেবা মন খুয়া বুঝা হ্যাঁ আর গুটে ভঞ্জা বছর গুড় ধুইগিরি পান পিবু তাহা পান পিলে কা মগো ভাবো না কি ভক্তি নাই আর পান পিলে কা হবা দেখুছ গই বহুটি কা হাসি যায় বসি ধন সম্পত্তি হাসি আর কাস রুগদু করছি আর কাসি নাই জুটলাটা জুটছি আর ছুয়া পিলা নাই হতিরা ছুয়া পিলা হাসন দেখো জগই ভঞ্জা বছর মান কোন নিবর চা পিলা আসি হয় হয় মারি দেলা মাগো ভাই গো ননি ঝুমরুচু হে ছুয়া পিলা হবাটা ছাড়ি দিও দূরর কথা ভঞ্জা বছরা ও শান্তি হেলে যেতে কমালে কুড়ালে বি ওটেরি না গো দাদা আর ভঞ্জা বছরা শান্তি অছন গহ গহ অছন মহম অছন নে হেলা তরফ জুড়ছি আকাশ উতরা ছিড়ছি আর হেনো টাহানা থুই দিলে টপ আগো জিবে কাছে বেটি আর মুই জাগা কি মাগো কান্ত ঠিক আছে মোর ইটা কানা নিছুরে কার মুহে কোন মুনসা কানা কাহাকে বুহিয়া নিচু তোর বুয়ার থুতনা ইটা পরে মোর মকর গো দেখো তুই কানাকে দেখি গিরি নেলু তুই শাড়ি কলর के देखबू कि ब्लाउज कलर के थुतना के देखबू कि कलर के देखबू थुतना के और केते वाला देखना हलवे मां कोना छी तोते मोठी आचुर बोलबे तोते भुला घर मोठी आचुर बोलबे दे थुई दे मां ग केता है जाऊ छे ए मकरो मां की रे कुना कुनी केनु पालेगा ए मकरो चलो जी मैं चलो ना गो मामू जीवे की नहीं बसी ए चलो जी मैं चलो काइलो है पिला घर के नहीं जो मैं स्कैन पिला घर के जी आ देखो नी बोलो रे तामू का नहीं मिले ना गो सब दिन है पिला मोरी जिमी बोलता मोरी गने मोरी जाऊन पछा मने जाऊं विश्व मोहरा खाइमी आ राधा लागी मोरमी बोलता भाई विश्व मोहरा खाइले टुंडाडू मुड़ा मुड़ा धुबला फे पल बाहरसी है गाड़ी थी झोपे हिगरे हले मोरमी बोलता गाड़ी थी झोपे हले जदी पीसी देला बोले 2-4 हाथ लमी पड़सन लो जनता से तगरी हले मोरमी बोलता को मोरी जाऊन हमर कच्चा ना जाऊ छे भाई खाई बहुत टूरी जाइथिले अगंडीर खाइती तू आते हन ताले धरो काना इटा चिट्ठी दै छे बाबू इटा केनर बाबू केनर हमर है डुंगरी पालीर थाना बाबू केन थाना बाबू आई आगो केन बाबू बोलमी थाना बाबू बोल देली खप्पापुरर बाबू हे खप्पापुरर आई खप्पापुरर बोल ओ गप्पापुरर आते धरो गप्पापुरर बाबू दै छी हेनता काय हां जे काना लेखाई चलो के जाना मा काना जे मुई काका जे जानती हां ठीक আছে এটা पर्सनल मैटर आगा चल जी मा चल चल खस पलौछे ए रतो काल मुई हाथ तो আর ঘরু চাল মোর মকর হয়ে গা বইনি যায় তোতে বড়া ভিড় পড়ুছিল আগো না আর জেনতা মোর মকর ঘরু চাল বইনি খস পলছু বাটে হাটে কেনে পিমি খাইমি বইলু গাড়সু আগে ধরি কুটমি ন এটা দেই থা তো হয় টোকা 10-20 পাইছে যে মরুছে দেখুছ রে বাবু তোর বাপাকে তোতে দেখবি কিছু আগে দেখবি মতে কানো আগে দেখবু আ দেখ তো দুই মোর বা মা কাহা লাগে লাগু চন বচাই না বা মুই দেখছি
कहाँ बोलो कहाँ बोले लो जे केने पड़मी कहाँ बोलू जे पढ़ो बोलबी ए पढ़ो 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 बोले जल्दी जल्दी पड़मी तो आ देखो तो मोर कथाटा बुझबो का ए भाई कहाँ के कहबो नैटा तोमर लागि यार पिला लागि एंता धंधा करि छे नाला मुई अलगा व्यापार धरथिनी ए दुती देख तो रे मागो हेडकी गोड़ी बुइचे दु करि गेले 6 मान कमाता तार घर संसार আছে तार कुटुंब बाटुम আছে तार छुआ पिला আছে तार नाती घता আছে आय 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 नी नी मोर नाती टियार घताटे আছে बोली मते 12 नामो दागो देबे ए मकरो पढ़ो पढ़ा लो पड़मी तो हाँ पढ़ो चलो मागो अलगा कना लेखी लुखा दे छे का से मुंह फेस के ना फुसकुनी करू छे रे आउ आगे पढ़ू छे का देख तो पढ़ू छे हाथ काई कने लगाई ए बहु देख तो ए नहीं चिल्लो नहीं चिन्ह नहीं बोले नहीं जीबू ए नहीं चिर देख तो ए मागो नहीं चिर मोर मुड़ खाइबू आर कहीं मानता आ देखिया तू तो खुगरा गुड़ो खावा लागी मरुछु आ देख तो आनिगिरी जनता धरई देनी इटा चिरी देला इटा चिरी देला होय चिरी हे जा तार सुके ती बड़े हैंडलो छाडू गो इटा फेर बोलसी रे आउ तोर भेनै बुलेट चढ़मी बोली करी हैंडलो चल के नहीं जानु छे जे का हलो जे चिल्लो इटा कहतो नहीं चिर में कांडा फल कथा माने लेखा आइतला का बोली लेखा आइतिला हे पिला तो मान्य रे मते माई बोलबी आर काना लेखितले जानी छ काना माई गो मैं तुमको बोल पाउछ आर आई लव यू बोले कितले हेटा तो चुन रुथिला अंधार रात हेले लेखले का कर बोले मकरो मोर मन के भांगी देले लो ये मा भांगी देले आजी मुई जुड़ी देमी जत्ता कले पिला के खाली केंता केंता कर देखसी तो सामना सुमनी टिके तुम्हें भी आरे पोटे लिखी देथी तो भंजा गो नगे भंजा हगे भंजा नगो भंजा सेम टू यू बोली लिखी देथी तो ई भक्का जे जानचे ए मोर बिट्टा पीलो हे कानगो मर खेबे भण जा होए होए मकरलो कहमी तो ए मोर बिट्टा पीलो हे कानगो मर खेबे भण जा ए मोर मंगल सूत्र संख्या कुनाई दे लज्जा ए मोर मंगल सूत्र संग काई दे लज्जा ए मोर बिट्ट पीलो कान को मोर केबे भण जा मोलम पटिलो कांकनो मोर केबे भण जा मकरलो जहार सतीत्व पण थिबा केनता हवा जानी छ ठीक है बा काना जे जानी छ सते अलगा लोक के हंता जबरदस्ती नहीं हंता करबार कथा लो कहि देमी त आर सतीत्व बळे सावित्री आर से तो संसारे रचिले कीर्ति मा से तो संसारे रचिले कीर्ति आर सतीत्व बळे सावित्री आर से तो संसारे रचिले कीर्ति मा से तो संसारे रचिले कीर्ति आर सोमन सतनु निज पति करिथिले रक्षा
আর সোমন সতনু নিজ পতি করিଥିଲେ রক্ষা কে মোর পিঠ পিল এ কানগো মোর কেবে ভণ যা এ মলম পটিল মোর পিঠ পিল মোর কানগো মোর কেবে ভণ যা হলো খাই খাই আর দিনে কেনতা হয়েছে জানিছ কহিদেমি তো আর প্রতিষ্ঠা বানারি ধর্ম আর অন্য পুরুষের দিও মন অন্য পুরুষের দিও মন আর প্রতিষ্ঠা বানারি ধর্ম আর অন্য পুরুষের দিও মন অন্য পুরুষের দিও মন আর বুদ্ধা খেব নারীর জন্ম ভেষণ এই শিক্ষা আর বুদ্ধা খেব নারীর জন্ম ভেষণ এ শিক্ষা এ মোর পিঠ পিল আর কানগো মোর খেবে ভণ যা এ মলম পটিল আর কানগো মোর খেবে ভণ যা আর গোটে কথা কাଣା হাসি জানিছ আর সতীত্ব হইলে নষ্ট আর সাত জন্ম বিধবার কষ্ট সাত জন্ম বিধবার কষ্ট আর সতীত্ব হইলে নষ্ট আর সাত জন্ম বিধবার কষ্ট মা সাত জন্ম বিধবার কষ্ট আর ভোগিব নরকম সৌস্ত্রে শিক্ষা আর ভোগিব নরকম সৌগ্রেশনর এ শিক্ষা কেমন পটি রে মোর বিট পিরে মোর কপটি রে হে কানগো মোর খেবে ভণ যা কেমন পটি রে মোর বিট পিরে হে কানগো মোর খেবে ভণ যা খাই কাটলি রসি এ দেটা কি দেইছিলা ন গো মা মো রেডি তোলে লাগলা চাল পলা মা চাল সব পুরা তামাজি মতো দরকার নেই এই খাই চাল পলা মা এ তেরি বহু কেবে কেবে ডাকি দিবু হয় গো মোর পেরি বহু ডাকি দিবু বহু ঠিক আছে জানিছু জানা জানা কহলা মুই সবু সহেনি গো দিন না থরবা মতে বাধি যাউছে রে ননি বাধি যাউছে তুই লম্পটি ডাবি টপি ডবলা মুই সহেনি হেলে তোর ঘর তাকে তুই সেবা নাই করবা বলা মুই তোমার কানা উনা কোনি গো যে কইছে হেব সবু সবু করুছি হেলে গোটা জিনিস খালি উনা করিছে কানা চিপা চুপিটা জুড়ে নি দেলা চিপা চুপি বেলা বলে কানা সেটা কানা কানা के कहू माछ चिन्ह काल मुहा पाउज वाला मरि जाउछु हाड़ कोडे धोला न पाउज वाला मरि जाउछे देखुछु आर से बोले मोर सती सावित्री पार्वती मोर बैठा जाली मोर डिबरी जाली मोर ललठन जाली मोर सलता जाली लाइट जाली ती लाइट जाली ने बोलबु गो तोर कथा बेला टोर कोर्स केंता जी बाहु आ तो आ बुढ़ा के ढुकिया आ
सेवा करूछे मोर सेवा करी तार मनुष्य रहला पाखे आर ई बहु रहला पाखे कहा के सेवा करसले निनी कहा के सेवा करछो कय गय हमनी दार फोटो नहीं न ए ताको निनी दादा फतु नी न ताको निनी दादा फोटो होय फटू ई फटू के पर सेवा करछे हेला सेवा करे का करबू छुआने के पिलानी चट्ट देखले ए तोर छुआर की टाहला न का रे ए तोर छुआर की टाहला न का रे बोचवार परर छुआ के आबरी करी धरथुबा के आबरी कर धला हे तो मननी আমননি দিনে সবকিরে তলি কাই গলে हे दिनु तमोर छुआर चुना ने छड़वार उड बस আমননি কা কলিলো तमननी टोढैटा আমনন টহেটা ভাই খাই আনিছে পরি এ বা তমননি টহেটা হাতু লাগি মোঠান কে বেলি বেল বুড়া কে ওছে রে আর তমকো কা করছন জি কা করুছে হ্যাঁ ডেলি আসু যা ডেলি কি হচ্ছে যে পাকে আউতন কে সুতালো মোচন গো হ্যাঁ পাকে আউতন কে সুতালো মোচন সুতা সুতে যদি লমাতা বল মোটা সুটা হাতি হ্যাঁ तुई का जानी छु ई बहुटरी खोटी नहीं जीवा टोणे काम सिखला न आर खोटी खुटा आला ई कोपासिरा के ई गुटा गा खायबा हता कोनोनी हरे बहुटरी सोहेटा घोयता गले भी ओसती नहीं जाछु रंगा मैं पर माझी बुझा बिन रखया कोगरा पुला पर दुष्टिया हनुमान से बिन रखया तमे जदी अछार तमर माइक ना अंता बोलछ नहीं थिला बेले यार कने नहीं थिला बेल के नहीं करथिबे नहीं थिला बेल के आगरु कथा कहू ना जी नहीं थिला बेल के मा आगो देख तोरे केनता होचे मा पर टेरी केनता होचे देख तो बाधी जाउचे कहां से हैं बाधी जाउचे हैं बहुटुरी हंता हो जार कहले केनता होचे देख तो मोर मनुष्य नहीं थिला बेल के 1 2 3 मोर घोतार धर्म ऑल इंडिया फ्री आर मोटा फ्री काना फ्री चिरी बेरे मैं बुझलो मैं काका जे जानती पत्नी काल मुहा माझी छी हरे बहुटरी निजके देखो निजे भलो छु संसार भलो छे संसार के देखिकरी चल्लू पट्टे पट्टे रट्टे रट्टे पट्टे पट्टे रट्टे रट्टे भूखे मार बुगदा कपड़ा पेटे देगिरी सीबू मामू गयो जते पति कहले नारी नहीं ओ सती इजते पति कहले नारी नहीं ओ सती लो सुन ए राधा सुन ए बहु सुन पुराण नीति पछुआड़ के देख रे बहु ना गो ए मोर कथा सुनी फाटी जीवा तोर छाती मोर कथा सुनी फाटी जीवा तोर छाती लो सुन ए बहु सुन ए राधा सुन पुराण नीति दियो छाड़ी दियो मामू गयो जते पति कहले नारी नहीं असती जते पति कहले नारी नहीं ओ सती लो सुन हे राधे सुन हे बहु सुन पुराण नीति ए मोर कथा सुनी फाटी जीवा तोर छाती हे मोर कथा सुनी फाटी जीवा तोर छाती लो सुन हे राधे सुन हे बहु सुन पुराण नीति मामू गो एंता गुड्डा तिला जुबती लो दिने के बरे गुटे पति मा दिने के बरे गुटे पति एंता गुड्डा तिला जुबती लो दिने के बरे गुटे पति मा दिने के बरे गुटे पति इता नाम नर्मदा लो रामायणर कथा आलो ता नाम नर्मदा लो रामायणर कथा आर सहे पति बरी से हेला सती आर सहे पति बरी हेला सती लो सुन ए राधे सुन हे बहु सुन पुराण नीति मामू गो
इ गुटे रो जुड़े हेले असती बोली भाबुछन मोर मकर तो हेंता नाइलो सती असती केन जगह रे रहउछि जानिछ हिसत कहेले टी सती लो असत्य कहेले असती लो असत्य कहेले असती ईसत कहेले टी सती लो असत्य कहेले असती लो असत्य कहेले असती আর সত্য যে ভাসাইলে সে সতী বলাই আর সত্য যে ভাসাইলে সে সতী বলাই উগ্রের কথা শুনি ছাতি হেসি করতি এ উগ্রের কথা শুনি ছাতি হেসি করতি লো শুন হে রাধে শুন এ বহু শুন পুরাণ নীতি এ মোর কথা শুনি ফাটি ଯିବା তোর ভাতি ए मोर कथा सुनी फाटी जीवा तोर छाती लो सुन ए राधे सुन ए बहु सुन पुराण नीति पिला के बाउनु छो कोसी काकर मिता दिछे नून मिर्चा किछि नै लागे किच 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 खारा डोर खाय बुचल हाय ए बहु मागो तोते बहु बोलथिनी नो हे टोटी नै होल छे आर पिला कुची देबू बोलछु ठीक कहछु जे पिला रसविदा किछि नै नो केते केते धन केते केते संपत्ति केते केते जमी बाड़ी केते केते गाड़ी मोटर छे पिला रसविदा किछि नै थोरे मिता चालो हेगुतिबा खाउतिबा हगुतिबा खाउतिबा लेटिंग बाथरूम सब सुविधा আছে सरकार धर्म ना गो नहीं जो हमें पिलानी के हमर ना गो भांगे गोला चलो जिमा चलो कहां गला को टमाटर आज कहां गला होय चलो जिमा चलो होय लेटिंग बाथरूम सब सुविधा আছে ना गो लेटिंग बाथरूम सब सुविधा আছে रे मां मां गो ओए तुमको घर भटा के बाहर करे न दे पुता का करमु जे का करबो हां हगी देबो खाई देबो हगी देबो मु हाथ तो ए छाड़ो लो इताकर कथा छाड़ो भाई चलो जिमा चलो मां गो चलो हैं चलो जीव की नहीं जो कहो नहीं बच्चा बने हां और से पिला और को कहबत तुमर मैं प्रियांश परनुगो बाबू तुम्हार पर नीचे युवा बोलबा ये मां काल मुया केड़े घा दांत देखाउ छे दांत देखाबुनी कोले कोले हम टाहेला बोलबार हंसी देबु खिल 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 वाला ता टूटा मुजी दे हां जय मकरा लो आज का आबे की काल का आज आबेलो हेला हाले देखबो न मत माई बोलबे आर केनता देखो त माने कोई चन माई को मैं तुमको बोल पाउछ अरे आई लव यू बोली के जे कोई चन नहीं का आले देखो दुई कोन का धर्मी और पोचामे न पूरा ए नहीं पोचाबरे कोचा रखी देबो 4 दिन बो तोर जीवा ना गो नाले सर कटी जासी सत कथा हेले भाई इटा सिर लक्ष्मी गुड़ा ठेलालो आज नहीं हेले काल पोस्ताबो दुतीर कथा मने हेताबो जाईथिले भलो हेई थांता नहीं चलिले आर जो कहि देबा जो मामू नहीं पद के ब्रह्माश्वरी ने हमें बुझाला केने बुझबे चल जी मचान आलो दुती का बइले जाउछि मोई मरबला सजनी मानिला नै ए मसुड़ी रात कान तेले उत्तर ए गोला बाट तोते मारुटे कहर मा खिचबा बुढ़ा कुड़ार मते कथा बोली कथा हेला का बोलू छे तीन थर बैग का बोली कहला जे इ मत
भात पिला निके जीवा चालियो पमान देला का गो मां हमर कर में भाग्य